अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं। कराची खां रिपोर्ट करे रहियो आहे मोहम्मद सालिम डायरी। मसइलनि जो गढ़ बणिजी वियो। UC4 जो लासी ॻोठ मसइलनि जे वर चढ़ी वियो। सिहत, तालीम, सेवरेज, लैंड, गैस, बिजली, पीअण जो साफ़ पाणी, लाइटिंग, रोशनी, सफ़ाई सुथराई जो फुक़दान आहे। आयल किरोड़नि रुपयनि जा फंड कागज़ी कार्रवाई ऐं फाइलनि ताईं महदूद। हर घिटी ऐं चौंक ते पाणी जा वाल लॻाइण जे बहाने सां खॾा खोटिया विया आहिनि। खॾनि में गाॾियूं किरण जा नंढा वॾा हादसा ऐं केतिरा ई मासूम ॿारड़ा बिकिरी ज़ख़्मी थी पिया आहिनि। जेकॾहिं 3 ॾींहनि अंदरि खॾा बंदि न कराया विया त लासी ॻोठ में एहतजाज करे रोड बंदि कयो वेंदो। मुस्लिम लीग नून सिंध जे नायब सदर गुलाम सरवर तुनियो, SNP जे सीनियर वाइस चेयरमैन रमज़ान बुरैदी, मुस्लिम लीग फंक्शनल जे अॻुवान फ़िरोज़ ख़ान पंवर, रसूल बख़्श कानड़ो, अवामी तहरीक जे अॻुवान फाज़ुल लाहिरी ऐं ॿियनि रहवासियुनि मीडिया सां ॻाल्हि ॿोल्हि मुसलसल कंदे चयो त एहतजाज जी मुहिम हलाइण जो ऐलान कयूं था ऐं हुननि चयो त सिंध जे राजधानी वारे शहर कराची जूं सिंधी बस्तियूं कंहिंजे रहम करम ते छॾिया विया आहिनि ऐं अरबें रुपयनि जे फंड जो हिसाब केरु ॾींदो। जनरल इलेक्शन खां अॻु ऐं पोइ अरबें रुपयनि जा फंड सोराब ॻोठ टाउन जे लाइ आयल आहिनि, उहे किथे ख़र्च कया विया आहिनि। अॻूणे UC4 जो वाइस चेयरमैन ऐं मौजूदा सिस्टम जे मालिक टाउन चेयरमैन सोराब ॻोठ हमेशह सिंधी आबादियुनि खे नज़रअंदाज करे ज़ात परस्ती वारी पॉलिसी अख़्तियार कई आहे। सोराब ॻोठ टाउन जे लाइ आयल फंड सिर्फ़ मनपसंद इलाइक़नि में स्कीम 33 खे ॾिना पिया वञनि। सिंधी बस्तियुनि में इलेक्शन खां अॻु पाणी, सेवरेज, लैन, पेवर ब्लॉक, रोड ऐं ॿियनि कमनि जो अवाम खे आसिरो ॾेई वोट वठी गाइब थी विया आहिनि। रुॻो अवाम खे सोशल मीडिया ते सेल्फियूं कढंदे या वरी अवाम खे ख़ुशि करण जे लाइ मुख़्तलिफ़ इलाइक़नि में लोकल ऐं सस्ता स्ट्रीट लाइट्स लॻाए फोटो सेक्शन करे ॾेखारिया पिया वञनि, जेके हिकु हफ़्ते जे अंदरि ख़राब थी वञनि था। लासी ॻोठ समेत कंहिं बि ॻोठ में को तरक़ियाती कमु मुकमल न थी सघियो आहे। नाक़स मटीरियल सां ठहियल रोड उखड़ी विया, पाणी पीअण जे लाइ नथो लभे, सेवरेज लाइन नाकारा, गटरनि जो गंदो पाणी हर चंद ॾींहं बाद लासी ॻोठ जे मेन बाज़ार ऐं S2 स्टॉप भरिसां रोड रस्तनि ते बीहजी वञणु मामूल बणिजी वियो आहे। 60 ॾींहं में सोराब ॻोठ टाउन खे पेरिस बणाइण जे वाइदे खां पोइ हाणे वरी मॉडल टाउन बणाइण वारो चेयरमैन सोशल मीडिया ते फोटो सेक्शन खां पोइ हाणे त ॻोल्हियो ई नथो लभे। अवाम आज़ार में सिंध जे राजधानी वारे शहर कराची जूं सिंधी बस्तियूं कामोरनि ऐं चूंडियल नुमाइंदनि जा चौकगाह बणिजी वियल। गुज़िरियल दौरे हुकूमत में लासी ॻोठ जे तरक़ियाती कम कराया विया ऐं उन खां पोइ मुसलसल सिंधी बस्तियुनि खे नज़रअंदाज कयो वियो। मंज़ूर थियल किरोड़नि रुपयनि जा फंड हड़प कागज़ी कार्रवाई ऐं फाइलनि ताईं महदूद। गुज़िरियल 35 सालनि खां वठी के बि तरक़ियाती कम न कराया विया आहिनि। अयूब ॻोठ लासी ॻोठ रोड जो कम रोलड़े जो शिकार थी वियो। मेन बाज़ार लासी ॻोठ जो पेवर ब्लॉक रोड हंधा हंधा उखड़ी वियो। पाणी जो लाइन जेको अयूब ॻोठ खां लॻल हुई, सो पहिरियां वारो लाइन ख़तम करे ॿियो लॻायो वियो, पर उन जो कम बि अधूरो रहिजी वियो। हाणे लासी ॻोठ समेत केतिरनि बस्तियुनि में पीअण जो पाणी बि अणलभ थी वियो आहे। सेवरेज लाइन जो कमु न थियण सबबि लासी ॻोठ जे मेन बाज़ार S2 स्टॉप समेत हर महले अंदरि हर चंद ॾींहं बाद गटरनि जो गंदो पाणी बीहजी वञण सबबि मच्छरनि जो आज़ार वधी वियो। मच्छर मार स्प्रे न थियण सबबि केतिरा ई रहवासी मलेरिया समेत मुख़्तलिफ़ मोहलिक बीमारियुनि में वकोड़जी विया। अरबें रुपयनि जो फंड बिला वजह ख़र्च कयो पियो वञे। टाउन ऑफिस मां रोज़ डीज़ल ऐं पेट्रोल जूं पर्चियूं मनपसंद माण्हुनि खे ॾिना पिया वञनि, जंहिं मां टाउन जा केतिरा ई ऑफिसर टाउन चेयरमैन जा लाडला पंहिंजा जेब गरम करे रहिया आहिनि। टाउन जा कम मनपसंद ठेकेदारनि जे हवाले करे नाकारा स्ट्रीट लाइट्सूं लॻाया विया। अॻुवाननि पारां नेब, एंटी करप्शन समेत ॿियनि इदारनि ऐं पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी
ऐं वज़ीर आला सिंध समेत मरकज़ी क़यादत खां मुतालबो कयो वियो आहे त इन थियल गोभियुनि जो जांच कराए टाउन चेयरमैन सोराब ॻोठ टाउन खां इलेक्शन खां अॻु वारे 2 अरबनि जे फंड समेत टाउन खे मिलियल फंडनि जी पुछा करे लासी ॻोठ समेत ॿियनि सिंधी बस्तियुनि में तरक़ियाती कम कराए अवाम जी बेचैनी दूर कई वञे।